जय श्री राम, जय हिंद, जय भारत। कोरोना जैसन महामारी पूरा विश्व के अपना चपेट में ले लेबा। इमे उहे सुरक्षित बा जे ज्यादा समय अपने घर पर देता, अनावश्यक बाहर नहीं के निकलत। यही में खास करके हमनी के देश के पहली जौन लाइन बा, डॉक्टर, नर्स, सफाई कर्मी, पुलिस प्रशासन, ये सब के कोटि कोटि प्रणाम बा जे अपना जान के बाजी लगा के हमनी के सुरक्षा प्रदान करता। कितना अमानवीय व्यवहार भी झेले पड़ता। जांच करे वाला टीम पर हमला होता, पुलिस प्रशासन पर हमला होता। बहुत निंदनीय घटना। हमनी के जे जान बचा देला ओकर एगो एहसान हो जाला हमनी के ऊपर। लेकिन जे हमनी खातिर जान अपन न्यौछावर करके हमनी के सुरक्षा खातिर आवता, ओकरे ऊपर अगर पत्थर फेंकल जाए तो ये अमानवीय बा। केहू इंसान तो ऐसा ना कर सकेला। हमार मित्र संजीत सिंह परदेसी जी बहुत सुंदर रचना यही पर प्रस्तुत कैले बानी। जन जन ले संदेश भेजे वाला, लेकिन बाहर निकल के ना, मोबाइल के माध्यम से व्हाट्सएप, फेसबुक, मैसेंजर, इंस्टाग्राम, हेलो, ये सब जौन भी ऐप बा, ये ऐप के माध्यम से आप एक दूसरे के जे भी अपन दूर दराज बा ओके ये कहीं कि भाई घर में रही से घर में रहले सुरक्षित बा। जन जन ले भेज के संदेश, चली बचावल जा देश। गो कोरोना, गो कोरोना, गो कोरोना, गो कोरोना, जन जन ले भेज के संदेश, चली बचावल जा देश। नर्स औरी डॉक्टर, सफाई कर्मी करे रक्षा, अपना जान के बाजी लगाई के मिल के लड़ी लड़ाई। जानी तूरी मनोबल, पुलिस पर पत्थर चलाई के। नर्स और डॉक्टर, सफाई कर्मी करे रक्षा, अपना जान के बाजी लगाई के मिल के लड़ी लड़ाई। जानी तूरी मनोबल, पुलिस पर पत्थर चलाई के। आदर बा इनकर विशेष, चली बचावल जा देश। आदर बा इनकर विशेष, चली बचावल जा देश। हमरो यह निहोरा बा आप सबसे, बाटे इहे निहोरा, हाथ जोड़ी के मोरा। लॉकडाउन के नियम निभावल जा, सबसे दूरी बनाई, जौनी हाथ मिलाई। अपना गौवा शहर के बचावल जा। हाथ के बार बार साफ करत रही, ना केहू से हाथ मिलाई, ना खुदे बाहर जाई। दूरी बना के रही, सोशल डिस्टेंसिंग के पालन करत रही। अपने आप सुरक्षित रहब, आपके गांव, आपके घर, आपके शहर सुरक्षित रही। बाटे इहे निहोरा, हाथ जोड़ी के मोरा। लॉकडाउन के नियम निभावल जा, सबसे दूरी बनाई
हाथ मिलाई, अपना गौवा शहर के बचावल जा। इससे कि गांव शहर बचा रही तबे मुलाकात हुई। रहल जाई साथे हर में, चली बचावल जा देश। रहल जाई साथे हर में, चली बचावल जा देश। गो कोरोना गो कोरोना गो कोरोना गो कोरोना, हमले भेज के संदेश, चली बचावल जा देश। कहे राजू तिवारी ई न हुए बीमारी, सगरो फैलल कोरोना महामारी हो। आज घरवा में रही, संगीत साच कही, बाहर निकलल पड़ जाई भारी हो। पूरा विश्व में कम से कम 200 देश में कोरोना फैल चुकल बा। पूरा हर विश्व परेशान बा। बीमारी ना है, ये महामारी है, छुआछूत के बीमारी है, महामारी है। कहे राजू तिवारी ना होई बीमारी, सगरो फैलल कोरोना महामारी हो। आज घरवा में रही, संजीत साच कही, बाहर गइल पड़ जाई भारी हो। खड़ा भइल एही से आदेश, चली बचावल जा देश। खड़ा भइल एही से आदेश, चली बचावल जा देश। गो कोरोना गो कोरोना गो कोरोना गो कोरोना, जन जन ले भेज के संदेश, चली बचावल जा देश। चली बचावल जा देश, चली बचावल जा देश। तो आप सबसे हाथ जोड़ के आग्रह बा, लॉकडाउन के पालन करी, घर में रही। ये गीत के ज्यादा से ज्यादा शेयर करी, सहयोग करी। जय श्री राम, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। प्रणाम। जय श्री राम, जय हिंद, जय भारत। कोरोना जैसन महामारी पूरा विश्व के अपना चपेट में ले ले बा। इमे उहे सुरक्षित बा जे ज्यादा ज्यादा समय अपने घर पर देता, अनावश्यक बाहर नहीं के निकलत। यही में खास करके हमनी के देश के पहली जौन लाइन बा, डॉक्टर, नर्स, सफाई कर्मी, पुलिस प्रशासन, ये सब के कोटि कोटि प्रणाम बा, जे अपना जान के बाजी लगा के हमनी के सुरक्षा प्रदान करता। कितना अमानवीय व्यवहार भी झेले पड़ता। जांच करे वाला टीम पर हमला होता, पुलिस प्रशासन पर हमला होता। बहुत निंदनीय घटना। हमनी के जे जान बचा देला ओकर एगो एहसान हो जाला हमनी के ऊपर। लेकिन जे हमनी खातिर जान अपन न्यौछावर करके हमनी के सुरक्षा खातिर आवता, ओकरे ऊपर अगर पत्थर फेंकल जाए तो ये अमानवीय बा। केहू इंसान तो ऐसा ना कर सकेला। हमार मित्र संजीत सिंह परदेसी जी बहुत सुंदर रचना यही पर प्रस्तुत कैले बानी। जन जन ले संदेश भेजे वाला, लेकिन बाहर निकल के ना, मोबाइल के माध्यम से व्हाट्सएप, फेसबुक, मैसेंजर, इंस्टाग्राम, हेलो, ये सब जौन भी ऐप बा,
ये ऐप के माध्यम से आप एक दूसरे के जे भी अपन दूर दराज बा ओके ये कहीं कि भाई घर में रही से घर में रहली सुरक्षित बा। जन जन ले भेज के संदेश चली बचावल जा देश। गो कोरोना गो कोरोना गो कोरोना गो कोरोना जन जन ले भेज के संदेश चली बचावल जा देश। नर्स और डॉक्टर सफाई कर्मी करे रक्षा अपना जान के बाजी लगाई के मिल के लड़ी लड़ाई जानी तूरी मनोबल पुलिस पर पत्थर चलाई के। नर्स और डॉक्टर सफाई कर्मी करे रक्षा अपना जान के बाजी लगाई के मिल के लड़ी लड़ाई जानी तूरी मनोबल पुलिस पर पत्थर चलाई के। आदर बा इनकर विशेष चली बचावल जा देश। आदर बा इनकर विशेष चली बचावल जा देश। हमरो यह निहोरा बा आप सबसे बाटे इहे निहोरा हाथ जोड़ी के मोरा लॉकडाउन के नियम निभावल जा। सबसे दूरी बनाई जानी हाथ मिलाई अपना गौवा शहर के बचावल जा। हाथ के बार बार साफ करत रही ना केहू से हाथ मिलाई ना खुदे बाहर जाई दूरी बना के रही सोशल डिस्टेंसिंग के पालन करते रही अपने आप सुरक्षित रह आपके गांव आपके घर आपके शहर सुरक्षित रहे। बाटे इहे निहोरा हाथ जोड़ी के मोरा लॉकडाउन के नियम निभावल जा। सबसे दूरी बनाई जानी हाथ मिलाई अपना गौवा शहर के बचावल जा। इससे कि गांव शहर बचा रही तबे मुलाकात हुई। रहल जाई साथे हर में चली बचावल जा देश। रहल जाई साथे हर में चली बचावल जा देश। गो कोरोना गो कोरोना गो कोरोना गो कोरोना हमले भेज के संदेश चली बचावल जा देश। कहे राजू तिवारी ई न हुए बीमारी सगरो फैलल कोरोना महामारी हो। आज घरवा में रही संगीत साच कही बाहर निकलल पड़ जाई भारी हो। पूरा विश्व में कम से कम 200 देश में कोरोना फैल चुकल बा। पूरा हर विश्व परेशान बा। बीमारी ना है ये महामारी है छुआछूत के बीमारी है महामारी है। कहे राजू तिवारी ना होई बीमारी सगरो फैलल कोरोना महामारी हो। आज घरवा में रही
संजीत साचे कहीं बाहर गइल पड़ जाई भारी हो। खड़ा भइल एही से आदेश, चली बचावल जा देश। खड़ा भइल एही से आदेश, चली बचावल जा देश। गो कोरोना गो कोरोना गो कोरोना गो कोरोना, जन जन ले भेज के संदेश, चली बचावल जा देश। चली बचावल जा देश, चली बचावल जा देश। तो आप सबसे हाथ जोड़ के आग्रह बा, लॉकडाउन के पालन करी, घर में रही। ये गीत के ज्यादा से ज्यादा शेयर करी, सहयोग करी। जय श्री राम, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। प्रणाम।